सारे दर्शकां ने प्रियंका कोहाड़ की राम राम। और आज पहुंच रहे हैं भाई जींद के करसोला गांव में, जो जुलाने हल्के का गांव है। और आज आपने एक 100 साल की दादी ते मिलावांगे। फिलहाल हम भी नहीं मिले हैं, आड़े पहुंचे हैं तो भीतर चाल कर ने दादी ते मिल लेंगे, बातचीत करेंगे कि दादी का के कहना है, इतनी उम्र क्यूकर जी रही है। क्योंकि पहले का खाणा पीणा ला लो, देसी खाणा पीणा ला लो, तो भाई पहलड़े है जो पूरी उम्र ले रहे हैं, लेकिन ईब जो नई जनरेशन है इतनी उम्र नहीं होती। या दादी बैठी चुंडे आली। दादी राम राम। राम राम बेटी। राम राम दादी। राम राम बेटी, राम राम। ठीक से दादी? ठीक सूं बेटी। नाम बता दे। ज्ञानो। अड़े बैठ जूं? बैठ जे, बैठ जे, क्यों नहीं? के नाम है? ज्ञानो? हाँ। ना, मैं मेरी दादी धोरे ठीक हूँ। दादी, हाँ। बेटी कोसे गाम की है? पेटवाड़ की। पेटवाड़ की। और ब्याह कड़े राखी है? करसोला। करसोला। कितने साल पहले ब्याही थी? बेटी, बेरा ए नहीं मन्ने तो, के पढ़ाया करदे पहला। अच्छा। हाँ, बेरा नहीं, मैं तो कै साल की होली, जणू मैं आड़े जामी थी। अच्छा, आड़े जामी थी। सही बात है, उड़े तो इतनी पैदा, पहले ब्याह भी तौले तौले दिया करते। हाँ, तौले तौले वे बेटी, पायां तो चाल्या जांदा ना, हाथां तो बणदा किमे। हाँ, ईब के पूरी उम्र बणे जागा। ना, बणी तो कोन जा बेटी, फिर माड़ा बूढ़ा चाली मैंने। जी करे है। हाँ, जी करे है। काम भी करना जी करे है। अरे बेटी, चाल्या कोन जाता। चाल्या कोन जाता। फिर ये तो 100 के करीब हो गए, देखिए सारी तो खाल मुसगी, सारी सुकड़गी। ईब के तो पूरी उम्र काम करेगी। काम तो कोनी करया बेटी। पहले तो खूब करया होगा। हाँ जी। ए, पहला तो बतेरा करया बेटी, कुछ नहीं था, आड़े तो सासू थी नी, नणद थी नी, फूफा थी नी, अच्छा। कुछ नहीं था। अच्छा। नबिया में जामी थी मैं तो बेटी, बेरा ए नहीं। यो भाई दादी ने देसी शब्द बता दिया, नबिया में जामी थी, बस अब ला लियो। अच्छा दादी, न्यू बता, हाँ। बालक के हैं? बालक तो बेटी क्या न पूछे है, बालक तो एक गाड़ी जामे थे। एक गाड़ी? हाँ, हाँ, और सारे मर के मेरा गए। अच्छा। हाँ। कितने होए थे? चार छोरे थे और पांच छोरी। चार छोरे, पांच छोरी, हाँ। नौ बालक पैदा करे। हाँ। तो इब नौयां में तो एक भी नहीं रह रहे? ना बेटी, कोई नहीं। एक छोरी रह रही सै तीन। छोरी रह रही तीन। अच्छा। सारे जा लिए। सारे जा लिए। बड्डा लड़का, बड्डा छोरा था कि छोरी थी? छोरी, छोरी थी बड्डी तो। सारयां में बड्डी? हाँ। न्यू कहा छोरा बड्डा है? ना, मर गई थी बेटी। अच्छा, देखा दादी ने बेरा सही बात कहा था। बेटी बताऊं, इधर रंग का झटका आ गया पर का। अच्छा। जीभ पे अर इन गोड्यां पे। चाल्या कोन जांदा इब। अच्छा। ना घणा बोल्या जांदा। फिर दादी उम्र भी तो घणी होगी। हाँ, घणी होगी बेटी, के करूं इब। और मरण जी करे है? जी करे है, मरण तो घणे दिन होए मरते। कागज दब गए नीचे? हाँ, दबे गए, दबे रहे, जब तो इतना दुख ओटूं हूँ। शरीर ठीक, खा पी ठीक ले है? हाँ, खा पी तो ठीक लियूं सूं। अच्छा, हांड फिर भी ले थोड़ी बहुत? ना, इसके सहारे। इसके सहारे? हाँ। अच्छा। कोडी कोडी न्यू। अच्छा, पकड़ के ना हांड ले है। हाँ। और यो चुंडा कौन कर दे? बहू कर दे हैं? ये कर दे हैं बेटी। जाणे है करना? हाँ, करण जाणे सै। अच्छा। सही है, फिर पोते की बहू है कि बेटे की है? या पोता की सै, अर या बेटा की सै, अर वा बेटा की सै। अच्छा। हाँ। अर या भी बेटे की लागे है बहू? या पोता की सै। या पोते की है। हाँ। तो वा पोते की बहू करे है चुंडा? हाँ। ले भाई, वा पोते की बहू देख लो, वा करे है आज भी दादी का चुंडा। इसे धोरे रहो है? हाँ, आड़े पड़ी सूं। बेटा मर गया इसका, बहू भी मर गई। अच्छा, सेवा पाणी हो रही है? दोनों ही मर गए। अच्छा। दोनों मर गए। दिखे ठीक है? आंख बनवा रही हूँ दोनों बेटी। पिछाण में आवे सही तरी आदमी? हाँ, न्यू दोहराए पाछे बेटी, रात न तो माड़ा घाट दिखा है, रू ईब दिखा है। दिन में ठीक दिखा है। अरे यो बटुआ क्या का ले रही है? यो बटुआ मत के सै बेटी, पलसन मिले। अच्छा। या छोरियां ने दे दूं कुया। अच्छा। इनती दे दूं। मन्ने भी दे देगी के मैं? तन्ने के दूं? हैं? ये बटुए में तो काढ़ के। के दूं तन्ने? तू भी। अच्छा दादी, यो तो किमे नहीं जरूरत, यो तो घाल ले गोज में। अच्छा। न्यू बता मन्ने, पहले कितना काम करया है? काम बथेरा करया बेटी, कोई भी नहीं था। सारा है खेत का भी, घर का भी। अच्छा। कितना हो सै घर का और खेत का काम। एकली करया करती? एकली, एकली ए थी। सासू ननद कोन्या थी? ना, कुछ नहीं था, फूफस लग भी नहीं थी। मेरा दादा एकला ही था? एकला तो कोन था, मरगी वा बेबे। अच्छा। दो भाई थी, तीन भाई थी मेरी सासू। अच्छा। एक बै तो मेरे देवर के ब्याह में आई। हाँ। अरे एक बै बेबे हूँ दूसर लेके आई। और तीसरा आई जब मर गई। अच्छा। और फिर उस टाइम पर डांगर डूंगर कितने के रखा करते? डांगर बतेरे रखा करते, बेरे भी रखा है डांगर। भी रखो हो? हाँ, हाँ। अच्छा। डांगरां में के सौदा है। ये कानां में इतने चौड़े गट्टे क्यूकर करवाया करते? ये बेटी बुझनी पार रखी थी, छोरियां कै घाल दी जब तो। अच्छा। ब्याही जब तो। ये इतने चौड़े चौड़े गट्टे क्यों करवाया करते? ये बुझनी है तो आकर ये एक एक तोले के उडड़ वो होया करती पाछे। फिर दादी, ये तो इतने होया करते, फिर उनमें सुराख करण खातर भी तो चौड़े करया करते। सुराख यो चुंदा है नी, हाँ। चुंदा पाड़ की, हाँ। और उसमें तो थोथा थोथा लिकड़ा ओ घाल दिया करते। अच्छा। और जिब होया करते। वो फिर पानी लाग के फूल जाता? फूल जाता। चौड़े हो जाते कानां के गट्टे, हाँ। और फिर बुझनी आती। हाँ। एक घाल लिया, दो घाल लिया, चार घाल। इब तो बुझनी पहरते कोना दादी? नहीं बेबे, इब तो किमे भी कोनी। ए दादी, जिस टाइम पे बुझनी पहरी होगी या फिर सोना याद है, कै रुपये तोला था उस टाइम पे? ए बोली बेटी, जब तो एक परोली थी, वा टूट गई तो। अच्छा। मेरे मामा कै बिकगी। अच्छा। और एक छोरी दूसरे लेके जा थी। हाँ। वा, वो व्यापारण बिकगी लो। मेरी नानी ल्याई 1.5 रुपया में। अच्छा। ओड थी। 1.5 रुपये में? 1.5 रुपया में। अच्छा। के था जब तो सोना था ए कोनी। था ए कोनी। मन्ने ये छोरे ब्याहे नी, ये वो बेटी, ये बहू। हाँ। जब भी 300 रुपये था। अच्छा, इनका ब्याह करया जब? हाँ। 300 रुपये तोला था। तो, हाँ, इब देख ले के चढ़ रहा। फिर दादी खूब टूम घालते होंगे उस टाइम पे तो? हाँ, उस टाइम पर खूब घाली बेबे। अच्छा। बलम 17 तै ब्याहे, चारों, तीन बेटे, एक कुआरा मर गया। अच्छा। अच्छा दादी, न्यू बता, तेरे कितनी टूम थी? मेरे बतेरी थी बेटी। आड़ै लग तो पाया। नाम तो बता दे दादी, आजकल वालियां ने तो नाम भी ना बेरा। बेटी, मेरे पै इतना बोल्या तो कोन जाता। सच सच बोल ले दादी। कड़ी, छलकड़े, जाटी, न्योरी, गिटियां के, रमझोल, झंझण। ये सारे पैर पैरा के हैं? ये सारे पैर। कड़े ती, आड़े ती आ जाया करते? आड़ै लगा बेटी, आड़ै। और फिर ऊपर दामण है? ऊपर दामण। पिंडी नहीं दिख्या करती? दिख्या करती बेटी। पिंडी कड़े ते दिखती जब इतनी टूम आगी? हाँ, टूम आगी, मुँह तो, पिंडी तो ये तो इतनी दिख्या करती। नीचे टूम दिख्या करती? हाँ, टूम दिख्या करती। और फिर गले में कितनी पहरती दादी? गला में बेटी झालरा, हाँ। गंठी, और अगले घाल दे, वा माला मूला, वो पार्या कर। तो घणा ए बोझ हो जाता होगा। ओ, कुछ नहीं बोझ लाग्या करता बेटी जब। तगड़ी थी दादी। ठाडी थी बतेरी, ठाडी रांड थी। इब तो कुछ है, इब तो कुछ है, वो गात सुकड़ा है बेटी, इब तो। दादी, पूरी उम्र के एक से रहा करें? ना। हैं? ना। नू ना सुकड़ा तो फिर बुढ़ापा किसने कहवै है? ना बुढ़ापा खोटा बेटी। अच्छा दादी, गीत गाता पे नाचना नूचना भी आया करता? ना बेटी, नाचे नहीं करते। और गीत गाया करती? ना, गीतां कड़े जाण दे थे, पाटी में गेरे राख दे। अच्छा, गाने गाए भी कोने कदे गीत? ना। काम काम करया है? काम काम करया बेटी। अच्छा। इब कौन काम ना, उस काम ना कौन छापा है? हैं? फिर दादी, ईब ना उसमें पहले में तो काम में कुछ भी काम कोने रह रहा ईब तै। फिर इब तो इनके कर्म सै इब तो। इनके किमे भी नहीं करना, इब तो लकड़ी भी तो लाग गेर जब रोटी पोवे हैं। गैस पे पो ले हैं दादी, तो कोई कोई पो चूल्हे पे भी। और पानी कड़े ते ल्याया करते? पानी एक कोस। एक कोस तै? और दो तो इन काखां में। अच्छा। एक सर पे। काखां में क्यूकर लेते दादी? न्यू। आंडी? न्यू ले जाते हैं, बोचकी और पंडे भी, टोकणी भी, सारी चीज कर रखी। फिर तो दादी घणी तकड़ी होया करती, एक सिर पर, दो काखां में। तकड़ी तो बतेरी थी बेटी, किसे तै नहीं डरी। अच्छा। अकील बरगी थी, ईब कोन्या ठीक। हैं? राम राम जी। राम राम बेटी। नहीं आऊँ मैं, ताई धोरे जाऊँ मैं एक बारी, इतने दादी रेस्ट कर लेगी थोड़ा। ओ दादी बोलने में थक गई। के नाम है ताई? ओमपति है बेटा। ओमपति। तो आप दादी के छोरे की बहू हो? हाँ। कौन से नंबर की? मैं तो तीसरा नंबर की हूँ। तीसरे नंबर की। एक तो कुंवारा मर गया था और तीसरा तो छोटी सूं मैं। अच्छा। तीसरा नंबर की हूँ, दो बड्डे थे। तीसरे नंबर की हो। फिर आप आई जब भी दादी तगड़ी होगी? हाँ, अच्छी खूब। खूब थी जब तो, काम करती होगी खूब। कुर्ता सलवार, नसवार सूंघदी, ओखटी पिंदी। अच्छा। और अच्छी धाकड़ थी। नसवार वो, मतलब वो जो वो तमाकू सा सूंघ गया। हाँ, इब कोन सूंघदी, इब तो कई साल होगी, छोड़ दी। अच्छा। इब तो ओखटी ओखटी पिया करे। अच्छा, जब ब्याह लिया है तो डर लग्या करता दादी तै? ना, जमा ए डर लग्या। कहा करते सासू तै, वो तो है लड़नी। ना, न्यू तो या पहले थी सासू। खुला दिल की थी न्यू तो या। अच्छा। हाँ, खूब अच्छा खाना पीना सही दिया करदे, बहुआं ना ठीक रख्या करदी। फिर ताई आप आए जब भी उसके टाइम पर हाथ पे पीस्या करते? हाँ। अक चाकी आ गई थी? दड़ी दड़ी चून पीस्या मन्ने। आपने पीस्या? हाँ, मन्ने पीस्या। अच्छा, फिर चाकी कद आई? चाकी आई, मेरा छोरा होया था, दो छोरियां पाछे। फिर छोरा होया नी, उस दिन 6 दिन का था, उस दिन चाकी लगी थी म्हारे। अच्छा। इब आपका बहू आ रही है? हाँ, बहू आ रही है, पोता हो रहा, पोती हो रही है। अच्छा, दादी की मतलब कई पीढ़ी आ रही है? हाँ, पंचकूले बालक रहे हैं। छोरा जहाज पर जा रहा है। भैंस मूस रखो ताई? भैंस ले रही हूँ, इस ढाल की। इस ढाल के? 15-16 किलो दूध की। अच्छा, ये पोता पोती हैं? नहीं, नहीं, ये तो कुणबा पड़ोस में तो है। अरे या द्योती है, या द्योती है, एक और द्योती है। अरे लाले, वो पोता है, फिर यो इस बहू का ना का है, ये मेरे जेठ का छोरा की बहू, ये मेरे जेठ का छोरा की बहू है। चुकर दादी तो पहले अब दामन पहरती होगी। आप आए जब तो कुर्ता सलवार हाँ, कुर्ते सलवार पा रहे थे उस दिन के तो। पहले दामन पहरा। हाँ, मैं दूसर में इनके दामने ले आई थी। दूसर में दामन ले आई थी? हाँ, दामन ले आई थी। तो उस टाइम पे भी सिम्या करते दामन? हाँ, आया करदे दामन न्यू। मेरी माँ थी तो कई साल पाछे तो मी पा रही है। अच्छा, और आप सूटे पहर के आए थे? हाँ, सूटे पहर के आई थी। तो भाई देख लो, दादी दामन पहर के आई थी, फिर दादी ने कुर्ती सलवार पहरने शुरू कर दी, फिर सूटा पे बात आ गई। अरे सूटा पे तो फिर क्या क्या बजा रही है। तोड़ नहीं बातां का तो। क्या, राम राम जी। क्या नाम है? कविता। कविता। हाँ। तो आप दादी के पोते की बहू लागो हो? हाँ, पड़ोस में तो। पोते की बहू लागो हो। फिर दादी आपने भी देखी काम करती? और सही लठ लेके भाज्या करदी, खड़ी रही होए बालकां के पाछे। इसके पोता पोती आड़ करदे जब, जमा ठाडी थी, या इब बाहर आई है 2-4 साल तक। अच्छा, पहले गांव के भीतर थे? हाँ, गांव में थे पहले। पहले हेली थी भीतर? हाँ, हेली थी पहले, बड्डी पुरानी हेली, उसमें रहा करदे। हाँ। अरे ठीक देखी दादी, वो है 2 साल तै लाचार। न्यू करके ना। अरे दादी का डठोरा होया करता? हाँ, सही था डठोरा। जमा दो घरां पर डठोरे थे दादी के। अरे इब भी सा, इब भी अलट रहा, न्यू कहीं दिखा टाकणन झाड़ दूंगी। दादी ये तो रखो वहाँ, या बात तो। दादी थानेदार वर्गा टोरा दादी का। दी छोटी। राम राम ताई। राम राम बेबे। ताई के नाम है? सरोज है बे। और बेटी कौन से गांव की हो? खानपुर की। खानपुर की। आप भी दादी के छोरे की बहू हो? हाँ। कौन से नंबर की? मैं इसका देवर का हूँ बेबे। देवर का है, सिरे में आई है। कौन दो घरां पर डठोरा था इसका तो। अच्छा। देवर पर भी रहे, इसके पर भी। अच्छा, फिर दादी ने काम भी खूब करया है। हाँ, खूब करया बे। काम करने वाले का डठोरा भी होया। हम आए हैं ना, खूब चून पीस्या दादी ने। खूब चून पीस्या दादी ने। हाँ। और दो घरां के रोट पुंदी। दो घरां के रोट पुंदी। मेरा ससुरा और दादा मैं थे। इब तो कोई परिवार इकट्ठा सा जिम पाता ही कोन्या। ना, इब कोन्या बे। इब वाली की तरह थी बेटी। इब न्यू रोट पो देंगी जो दादी पोया करती। ना, दादी तो ये इतनी तड़कै अर इतनी सांझ का वे चूल्हे आगे पड़ी रहंदी। अरे हाँ, इसे सुथरे मोटे रोट बाजरे के, जमा बढ़िया लाग्या करती इसकी रोटी। बढ़िया लाग्या करती, हाथ गेल्या पोया करती। हाथ गेल्या। ये वाली तो चकले बेलन गेल्या पोया है। और घणी बढ़िया रोटी पोया करती बेटी। राम राम जी। राम राम जी। क्या नाम है? मोनू जी। आप दादी के पोते हो? हाँ जी। अच्छा, तो दादी आप में रहो है? हाँ जी, मेरा ही में रहो है। आप में रहो है। आप लाडले होगे सब तै? हाँ, बस लाडला ला ले, कुकरे ला ले, उसे दिन की मेरे ही भरो है। माँ भी मर गी, बाबू भी, दादी है। अच्छा, दादी। बस ये भी यार, इसकी मखाले। सारी चीजें। हाँ, बस इस्से की सेवा करी जावां हम तो मखाले, दादी आड़े रह अपने बढ़िया। हाँ, दादी है मखा। तो दादी कुछ पुरानी बात बता दे है। एक ध्यान में हो तो बता दे जी, जुकर मान ले, नहीं तो वाए है गुमसुम ही भी रही रहे। जुकर कुछ काम करो तो न्यू बता दे, बेटा न्यू नी, न्यू करना चाहिए। ना, नू तो बता देगा दी भाई, भाई हम तो नू खेत में कमार दे, नू करया कर दे, इब थाम कर दे नहीं, नू ध्यान में आ जाना, वो बात बता भी दे है। हाँ। मतलब कितनी उम्र होगी दादी की? दादी की होगी 100 साल का लो तो जी। 100 साल की? हाँ, ऊपरे बेसंग होगी वो तकरीबन। दादी, ब्याह कोड़कसी का हो गया था? ए बेटी, के बेरा कोड का हो गया था। थाली में बैठा के तो नहीं कर दी थी? ना, थाली में तो कोनी, ठाडी रांड ब्याही थी। तगड़ी हो रही थी। 15, 16, 15, 16 बरस, 16वां बरस में ब्याही थी। 16वें बरस में ब्याही थी। फिर घाल के ले दी थी? ना, घाले थे बरस दिन पाछे। अच्छा, और भी बाण है? ना, हम तो दोए बाण भाई थे। अच्छा, भाई? भाई मर गया भाई, भाई भी मर गया, बेटे भी मर गए। अच्छा। ये बस चले, एक एक यू पोता है, अरे इनका एक एक यू छोरा सै, इसका तो यू सै, इसके बाहर जा रहे सैं, और उसके भी बाहर रहे। अच्छा दादी, न्यू बता, ईब तो बरात गाड़ियां में बहुत भारा था। भारा परिवार था, बड़ा कुणबा। भारा कुणबा की बहुत भारा था परिवार। अच्छा, उड़ै पेटवाड़ में? हाँ, 200 माणसां का था, न्यारी मोरी थी अपने खेत के। अच्छा। इब के सै बेटी, किस नाम तै जाणै है उड़ै परिवार नै? परिवार नै न्यू नी कहा कर फलाणे का। आहो। तो किसका जाणा? जमना क्या का? जमने क्या का? हाँ। जमना। जमना ना था मेरे दादा का। हाँ। तो भाई पेटवाड़ वाले भी सुनते होगे, आप भी बताइयो कमेंट करके। और आड़ै किस नाम तै जाणा दादी? आड़ै किस नाम तै जाणा है? आड़ै न्यू कहो उजीर की, प्रकाश की, मावी। सेत्या में? आड़ै सेत्या का, आड़ै का नाम। अच्छा। सेत्या में सै। अच्छा। और मेरे दादा के नाम है? रद्दू। और पहलड़ी नाम तो कोनी लिया करती? ए बेटी, ईब नाम, हाँ, ए बेटी, तो ब्याह का न्यू कहेंगे रे मोनू। हाँ। हाँ। ये बेटी घणा कोनी, जमाना ए दादी, खतरा का आ गया है। जमाना खतरे का आ गया। हाँ। अच्छा दादी, न्यू बता, चल, आपने तो ये बता दिया कि मेरे दादा का नाम रलदू था। हाँ। जुकर पहले मेरे दादा नै बोल्या करते आप, तो के कह के बुलाते? उनकी माँ कह देंदे, उनके बालकां का नाम लेंदे। अच्छा। इनमें यो छोरा है, मोनू। न्यू उसकी माँ कह देंदे, अके मोनू की माँ। वो तो मेरा दादा कहता होगा ना, मोनू की माँ। हाँ। आप मेरे दादा नै क्यूकर बुलाया करते? बूढ़ा नै। हाँ। सुसर नै। ना, मेरे दादा नै जो आपका बटेऊ था। उसका क्यूकर बुलाया करदे, पाया ही नहीं जांदा। नाम लेके नहीं बुलाया करते? ना, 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 ना। हैं? ए प्रथा के बाबू है। हाँ, हाँ, न्यू तो कहा करते भाई। हाँ, बालक का नाम लेके बोल्या करते भाई। अच्छा। बालक का नाम लेके बोल्या करते। हाँ। कौन से का नाम लिया करती दादी? सारे का ले देंदी। सारे के बाबू आई एक बार। हाँ, सारे के बाबू। और के? अच्छा दादी, न्यू बता, जिस टाइम पे तू ब्याही आई, तो जुकर गाड़ियां में जा बरात, बहुआं नै भी गाड़ियां में बिठा के ल्यावां है, फूलां तै सजा के ले जा है, उस टाइम पे क्या में बिठा के ल्याया करते? इन अरथ बल्ला में। क्या में? अरथ बलड़ियां में। अरथ बैलड़ी। अच्छा, उनमें के बळद जुड़या करते? ना। हाँ, बळद जुड़या करते। अच्छा। अरथ में। कै अरथ गए थे दादी? हाँ, हे बेबे, अरथ तो एक गया था। और बलड़ी दो गई थी। अच्छा। तीन साधन गए थे। और फिर आप रथ में बैठ के आए थे? हाँ। अच्छा। और जा तो रथ रहा, मजा जा रहा। और के? फिर दादी, पेटवाड़ तै आड़े ती आण में तो घणा टाइम लाग जाता होगा। ना, ना, 12 कोस है। 12 कोस है। और दूर कोनी या पिठवाड़ा से। बीच में के लिकड़ जाओ हो। ब्याह में जांदी तो राडू गाड़ी में जाया करदे। राडू गाड़ी चाल्या करदी बेटी, वो तो पाई चल जाए कोनी कोई। अच्छा। और दादी, साइकिल भी होया करती? हाँ, साइकिल भी होया करदे। साइकिल की बड़ाई थी, इनका बखत में थी, म्हारा बखत में कोनी थी। हाँ। म्हारे बखत में साइकिल सुइकिल कोनी थे। मतलब उस टाइम पे ज्यूकर ब्याह में दिया करते साइकिल? हाँ, ब्याह में तो दिया तो करदे, पछाऊ देण लगे थे। अच्छा। उस टाइम नहीं दिया करते। ये बहुआं का ब्याह होया जब, उस टाइम पे दिया करते? हाँ, जब तो दिया करते। अच्छा। और जब दादी थारा ब्याह होया, उस टाइम पे के दिया करते? उस टाइम पर के दिया करते बेटी, ओड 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 घाघरी धान की दे देंदे। अच्छा। और जो बेटी ने 25 दे देंदा, कोई 30 दे देंदा, कोई 21 दे देंदा, जिसा ब्योंत होंदा। के दिया करते, 25-30? ये घाघरी, दामण। दामण है। हाँ, ठीक है। दामण, हाँ। और ज्यूकर इब दादी, ज्यूकर इब दहेज में बेरा ना के के दे दे हैं, गाड़ी दे दे हैं, किते ऐसी। ये तो ओड़े कोनी बेटी। हाँ, तो उस टाइम पे न्यू भी दिया करते किमे? ना, न्यू नहीं, जब कोनी था। किमे पलंग, खाट? हाँ, पलंग। और बेबे नौ नौ कासण। नौ नौ कासण। हाँ। ये दिया करते। और टूम घाल्या करते? हाँ, टूम घाल्या करते। घर के भी घाल दे। 2-2 किलो चांदी। 2-2 किलो चांदी? हाँ। और बेबे, यो सुसरा भी घाल दा। फिर तो दादी उस टाइम पे तो घणी टूम थी। हाँ, टूम बतेरी थी। इब आलियां पे तो कोनी इतनी। ना। इब आलियां पे तो पारे कोनी सकती। इब आलियां पे तो सूटे सूट रह रहे हैं। पारे कोनी सकती, ये सूट भी न्यू कह दें सैं के भुंडा हो गया। एक बार पहरते भुंडा हो जाए है। हाँ। अच्छा दादी, एक बात बताओ, ज्यूकर ईब बहू ब्याह का आवे जब, ईब ज्यूकर रस्म नहीं होया करे, ज्यूकर एक वो लोटे का न्यू पैर मारया करे, सिर पे वो पीपली धरया करे, पहले भी करया करते? करया करते, यो तो कदे का सा। कदे का है? कांगणा भी खेल्या करते? हाँ, यो काम तो बेटी कदे का सा। ये रीति रिवाज कदे ते हैं? हाँ। अच्छा, न्यू बता दादी, फिर कांगणे में मेरा दादा जीत्या का आप जीते? इब के याद से बेटी? न्यू तो याद होगी, मेरा दादा जीत्या। कोनी याद। अच्छा। अच्छा, न्यू बता दे फिर, मेरा दादा लड़या करता कि आप लड़या करते? ना बे, लड़ाई होंदी जब तो लड़ भी पड़दे, नहीं, हम कदे नहीं लड़े। कदे नहीं लड़े? ना। वो तो गरीब आदमी था बेबे। अच्छा। बहुत गरीब था, कमाणा था, छक्की। यहीं से पर के उठे नहीं, गोंडा में बात सच है, जुलान में पूछ ली। कमाऊ था मेरा दादा। घणा कमाऊ था। म्हारा बड़ा हमें उठे दे इतने तो, ओ, न्यू नी बेरा के के काम करया करता, हल चलाया करता मेरा दादा। हाँ, हाँ, चलाया करता। कितनी खेती करया करता मेरा दादा, दादी? बेटी, किल्ले बतेरे थे। अच्छा। 20 किल्ल्यां की खेती करया करता। हल गेल्या? हल गेल्या, हले थे जब कड़ै था, के साधन था कुछ, ट्रैक्टर न मोटरसाइकिल न किसे का साइकिल, किसे बाग आला का पाया करता। ए दादी, फिर जब उस टाइम पे तो ये मशीन भी कोनी थी, फिर गेहूं और चने क्यूकर काटते? ये काट दे इन छाबड़ियां गेल्या। छाबड़ियां गेल्या क्यूकर? दड़ बना देंदे, गाय की बलदां गेल्या। और फिर उती तिवाए खड़े होके बरसांदे। अच्छा। दो जने पकड़ांदे, एक जना ऊपर तिवाए पर बरसांदा। न्यू काढ्या करते। और दादी, ज्यूकर भात क्यूकर भरया करते पहले? भात तो कदे का न्यू से बेटी। भात तो कदे का न्यू है, पर ज्यूकर पहले के दिया करते भात में? भात में के दिया करते, जा तिल मंगांदी, जा तिल दे देंदे। हाँ। और बेबे किसे का ब्योंत होंदा, टूम भी घाल देंदे। हाँ। ओ यही सरो, इब तो देणा ही देणा का ओड़ कोनी रह रहा, जब बेटी घाट दिया। पर दादी, उस टाइम पे मतलब घणे तो घणा कितना घाल दिया करते? घाल दिया करते, इब तो मानस बेटी चाहे कोई 2 लाख घाल ले। हाँ, इब तो कोई ओड़ा कोनी। ओड़े कोनी, न्यू कहेंगे सबे नहीं करन से। और जब भरया करते भात, ब्योंत देख के, और कई बालक देख के इसके कई बात सैं। जब वो भरया करदे। सारा लाग जाएगा। हाँ, कि भाई इसके इतने भरने हैं, इसके इतने भरने हैं। बालकां के हिसाब तै? हाँ, बालकां के हिसाब तै। ब्योंत के हिसाब तै? हाँ, ब्योंत के हिसाब तै। अरे, इब तो बेटी न्यू चल रहे हैं। फिर दादी, 500 रुपया ने, 500 रुपया ने के कहा करते दादी? जब बात पर कहा करते। 500 रुपया ने तो 500 ही। 500 ही कहा करते, बेरा नी बहू के पाछे तो के कहण लाग रही है। धड़ी भरया करते, न्यू कहंदे धड़ी भरया। धड़ी, 500 भर देंदे, न्यू कहंदे धड़ी भरया है भात की। अच्छा। ये न्यू। आप बराबर में आ जाओ दादी के। कोई ना, दादी के बराबर में आ जाओ, आप पूछे जाइए। रुक जाओ एक मिनट। कोई नहीं, कर लेंगे। जब 500 भर के आंदे बुड्ढी, न्यू कहा करदे, धड़ी भर आए। धड़ी, हाँ, धड़ी, फिर धड़ी की बोर थी ये बेबे जब। सासू नणदां की दामण ले जांदे। हाँ, दामण ले जांदे। सुतारे ला के चुंदड़ी ले जांदे, न्यू कहंदे चिट्टी मंडी चुंदड़ी आएगी। तो दादी, उस टाइम पर मतलब 500 रुपये भरना ये बड़ी बात थी? घणी भारी बात थी। बोर मार्या करदे बेबे, हाँ भाई, उसका इतना भात भरया है। अरे तो चाहे किमें कर दे। ले जांदे। फिर दादी के तो नणद कोन्या थी, तो दादी कदे भात में ना गई होगी? नणद थी दादी? ना। तो कदे फिर भात में तो गए नहीं आप? लुगाई कोन जा। लुगाई कोन जाया करती? ना बेबे, लुगाई न्यू कहंदे थाम ही जाओ फिर तो। और दादी बरात में जाया करते? ना, लुगाई कोन जाया करती, माणस जाया करते। अच्छा, माणस ब्याह के ल्याया करते। चलो भाई, दादी थक ज्या है क्योंकि दादी की उम्र हो रही घणी है। दादी, एक चीज और बता, हाँ। मार काट देखी है? हाँ हो, मार काट तो बड़ी आई थी। मार काट। कद थी? नहीं, आड़े पड़े थे हम तो बेबे। ब्याह रखी थी उस टाइम पे? ब्याह रखी थी। बालक भी हो रहे थे? बालक भी एक आधा करा हो रहा होगा। हो रहा होगा। हाँ। तो फिर याद के है उस टाइम की, सै किमें बात याद? याद बेटी कोनी, ई भूल लागण लागी। हाँ, क्यूकर माची थी मार काट उस टाइम पे? पाछे तो के म्हारा खेत इसा था भाई, खेत के बीच को नदी थी। अच्छा। अर वो उड़े एक हाली बळद पाणी प्याण पी गया। वो उड़े खत्म हो गई। अच्छा। वो खूनी पड़ो भाज्या करता, उसमें पांच पांच लाश आया करती। अच्छा। जींद हैं, मरे हैं कि इनकी पांच पांच न्यू टांगलिए, जेलिए न्यू आगन सींत्या करते। नहर में? पेटवाड़ की बात करे दादी? तो भाई दादी तो बहुत सारी चीज पूछी, आप और कुछ कहना चाहो जी? मतलब ये सारी बात जो आप बताने लग रहे हो, दादी ने बता रखी है के? इनने पर सुन रहे हम। अच्छा। ये बता दे, इनका याद थी जब सारी बताया करदे। अच्छा। इब ये भूल रहे हैं। और के बताया करती दादी? इब न्यू याद मेरा भी कोनी। बातां में बात लिकड़े। बातां में तो बात लिकड़्या करे। इब न्यू तो याद कोनी, टेंशन में करे के हो ही जावे, याद कोनी। दादी ने बता रखी तो कलजुग आ रहा है बेटी। मार काट में भी बाजड़ पड़्या करदी इनकी जो करे, न्यू दादी बताया करदी है। जब याद थी इसके। ये बेटी, ना तो किसे की, ना तो खोट मायर, ना करया खोट, और बेबे ना किसे ते डरे। अच्छा। काम करया, अपना घर बसाया, बालक पाले। अच्छा दादी, एक चीज और बताइए, पहलड़ा जमाना ठीक था कि ई वाला ठीक सै? बेबे, पहलड़ा ही ठीक था, ई वाला तो कुछ भी कोनी। ई वाला ठीक है, सारी चीजां की तो मौज हो रही है। ना भाई, कोई ना, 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 ना भाई, अपने कोनी पसंद बेटा, देख चाहे किम्मे कर। इब न्यू बता दादी, रुक जाओ, न्यू बता दादी, फिर ई वाला क्या तो ठीक कोनी, तो सारी चीजां की मौज भी हो रही है। मौज वैसे में हो रही है। बुढ़ी तू। हाँ? एसी तले सुआ दी बुढ़ी तू। बेटी, तो एसी तले सुआ लो और चाहे जहाज तले सुआ लो। लटके लिया करदी जब तो तू काम करके ना। बिजना लाई जांदे। जांदी बिजना। फिर दादी बता तो दे, फिर क्यां तै था पहलड़ा ठीक, क्यां तै था? बेबे, हमने तो ये ठीक लगा था बेटी। काम करण वाला ठीक लगा था। हाँ। काम करणिया ठीक था, बहू भी, पोत्यां की बहू भी, घर आ रहा। लड़ाई मची जा। पहले कोनी माच्या करती? पहला बतेरी माच्या करती, लड़ाई जो बेटी, कोई मर जांदा, दूसरा का लत्ता उड़ा देंदे, बापू हम दे पड़ते। ईब कोई लड़ाई माचे है? ये बतेरी माचे। हाँ, लड़ाई कोनी माचदी। भाई, दादी न्यू कहा, पहलड़ा जमाना ठीक था, क्योंकि पहले सुविधा बेशक नहीं थी, लेकिन काम करया करते, खाणा पीणा बढ़िया था। आड़ा गाल में बैठ जांदे। Our new कहंदे, फलाणा झगड़ा होवे सै। ये मेरी तो डाकणी लत्ता तार के नहीं बैठांगी। तो भाई, दादी ने बहुत सारी बात बताई है, तो आपका के कहना है, जरूर बताइए। और आपने पूछना के है, क्योंकि हम जब किसी दूसरी दादी ते मिलेंगे इतनी उम्र की ते, उस ते जरूर पूछेंगे। आप कमेंट बॉक्स में बता दियो कि आप के पूछना चाहो हो पहले टाइम की बात, तो जरूर पूछांगे। हाँ, पेटवाड़ जावांगे दादी, मिलका आओगे जमना क्या कह। हाँ, तो भाई, फिर मिलेंगे। गोपाला में कह। जय हिंद।